मां बाई मने आज का कियो ठा है? मने के थू ऊदा माथा रो है। मैं कियो ऊदो माथो की करण वे, बताओ। तो रियो बरे मां मोड़ो में एक झाड़ू वरे मेलियो। थोने ठेठ ती बात बतावो। यूं वू के दिवाळियो साफ सफाई करतो करतो पगाड़ी माथा ती मूं पर पड़ियो। ने मां हाथी टीवी नीचे पड़ी। तो मां बाई वठे दौड़े न आई तो पेला तो मने ऊबो करणो सोजे न। पेला टीवी ऊबी कीधी वेई। थोने की कण ठा पड़ियो? हमें धके होबरो। मैं कियो मूं फेविक्विक ती भी सेड़ू। मने के होबर, नवो घाघरो तो लावणो हाओ, बीजू आखो दारू है कारी देणी खोटी। जज सा, थे को वन्नी सोगन मूं हासल के मोह देवो इती? सोगन नी घालणी। थारी सोगन तो नी घाली के। वरे, होमे बोले। एक तो कुरे रे दिवाळियो साफ सफाई करणी पड़े जे मोह देवे न हुए, माँ बाप केस नी करे जे का करे। जज साहब थे फटाफट फैसलो करे न अणी सजा दियो, भले बाजरी वाढवा री दियो, फैमिली जावा री दियो, नीतर वेर कणी ने लगण देई आ। जज साहब, आ स्यार दाड़ो ती मोदी हासिल के मूं इसे नी करतो, भारो भले है, कूपिन बीजे दवारी मूं हाथी लेन आयो हैंग। जज साहब, मूं तो घणो काम करूं, मनक तो दाड़ा बे वेरा बाटी के, मूं तो छह छह वेरा पे खाऊं। ना हो ना, दाड़ा में छह वेरा बाटी झाटके वणीन कोम वारो नी केता, वणीन तो खादोगड़ो के। ने वो तो जज साहब आपा पूरा समाज में हैंगों ने ठा है। गवाहों और बयानों को मद्देनजर रखते हुए ये अदालत मौकी को फैमिली के दो हफ्ते हीरा नाड़िया में बिना किसी खोट के भरने की सजा सुनाती है। कालिया, मां दुकाने दिवाळियो साफ सफाई करणी है, जको तू आवी के थोड़ी वेरा? पेला बोले करो कतरा पिया देयो, पेलके मने 4 वरो पेला री जूनी पड़ियो री शंकर साहब देन पो पोतराइयो। काकी सा तो 100 रुपया देई, हमें 100 रुपया में तो कुण आवी वटे, पूरा दाड़ो खोटी वेणो पड़े बाबू सा। तो 150 रुपया पा लेजे। थे भले रिये बरयो, बीजो मूं 500 ती 1 रुपयो ओछो नी लूं। अणीन तो बोको बा हेवा कीधो, 500 दे दे, न हमें ओ 500 ती नीसो तो मरिये नी आवे। ओ माइलो मीनो का हिकावे रियो थोने, वटे का बुरी करे रे मारी। यूं कर, 375 पा दो। ना, अतरा में तो मने नी परवड़े। यूं कोन के जे 400 रुपया ने बी टेम साई पी पावू। 400 रुपया ने बी टेम साई पी पावू। ओ मारक पड़ियो, हालो उतरावा। ऊबो रेजे, थने मैं का कोम भरायु तो? सॉरी बाबूजी, सॉरी बाबूजी, दिया मो झाटको। थने के केन मारो मूडो दुखणो पो आयो हवेल को। ले। ओ केड़ो झाड़ू एकदम नवो आ काय? हमें झाड़ू अन खाणू आ के? कोम करन फटाफट। आ काई कोनी, थोड़ा घणा ही में। मोरा ओ बबीता जी, आड़ी आड़ी नजरो। जेठियो जी, मां माथे गाणो गावता ता काय? वो तो इस मो टाइम पास कर। टाइम पास नी करनो ने, झाड़ू फटाफट काढ़ो, अंधारो पो पड़ी। वास्तव में अणन के आदमी, मो तो वणन कोम भराई हुए के साफ सफाई करनी तो आगा नी रे। राबोड़ियो ढेसका हरको मूडो वे, वणोती कदे कोम नी वे। मो तो सब एता ढेसका हरका, मो आखो दाड़ो उणोरी मजाक नी उड़ानी। भाई तू होस क्यों करे है? दिवारियो पेला पेला मूं थारो गेड़ियो हो जू, तू टेंशन नी लेणो, अतको नी लेणो। ओ साले। रोवणो कोनी ओ माजिया। डोकी बाई यूं का सपा ढीली पड़े, अतरो नी रोवणो। गेड़ियो तो साफ सफाई कीधी जे इमो इमो कटे नोकोणो वई, घणो ही मली। नी वे तो ले, ए मां प्रॉपर्टी वेचे ने था गेड़ियो लावी बापा। मैं तमाम होशो हवास में सारी जमी जागीरी वेच के गेड़िया खरीदूंगा। तो इसे करे लो बा। अण में खुल्लो लगियोड़ो भूंगड़ा करवारो। थोरी सोरी मोरे सोरा ने पी दियो सा। 20 पेटी वे तो धके बात करो सा। मोरो तो देखो बाको फाटो, बात हुणे ने मचोरो।